ਲੋਕਿੰਗ ਸਾਹਿਬ ਪਾਰਟੀ ਦੇ ਸਮੂਹ ਵਰਕਰ ਅਤੇ ਟੈਕਸੀ ਆਟੋ ਰਿਕਸ਼ਾ ਰਿਕਸ਼ਾ ਭਾਰਤ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਦੇ ਚਾਲਕਾਂ ਵੱਲੋਂ ਅੱਜ ਬੱਸ ਸਟੈਂਡ 'ਤੇ ਪੈਦਲ ਚੱਲ ਕੇ SP ਦਫ਼ਤਰ ਬਾਹਰ SP ਮਨਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਮੰਗ ਪੱਤਰ। ਇਸ ਦੌਰਾਨ SDM ਦਫ਼ਤਰ ਬਾਹਰ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨਕਾਰ ਆਪਣੀਆਂ ਮੰਗਾਂ ਰੱਖ ਕੇ SDM ਪਵਿੱਤਰ ਸਿੰਘ ਨੂੰ ਮੰਗ ਪੱਤਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਇਸ ਦੌਰਾਨ ਲੋਕਿੰਗ ਸਾਹਿਬ ਪਾਰਟੀ ਦੇ ਆਗੂ ਜਰਨੈਲ ਨੰਗਲ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨੂੰ 3 ਤੋਂ 4 ਦਿਨ ਦਾ ਸਮਾਂ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੈ, ਜੇਕਰ ਸਾਨੂੰ ਇਹਦਾ ਕੋਈ ਜਵਾਬ ਨਾ ਆਇਆ ਤਾਂ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਅਗਲੀ ਕਾਰਵਾਈ ਕਰਾਂਗੇ। ਵਤਨ ਕੀ ਰਾਹੇਂ ਤੋਂ ਧਰੁਵ ਕਲੂਚਾ ਦੀ ਰਿਪੋਰਟ। ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਭੇਜ ਦਿੱਤਾ ਆ ਤੇ ਹੁਣ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਜੀ ਉਹ ਕੀ ਜਵਾਬ ਦਿੰਦੇ ਆ। ਅਸੀਂ ਉੱਧਰ ਜਾਣਾ ਨਹੀਂ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਇੱਥੇ ਜਿਹੜੇ ਫਗਵਾੜੇ ਬੈਠੇ ਆ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇੱਥੋਂ ਬੈਠ ਕੇ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਚੁੱਕੀ ਆ, ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਅਸੀਂ ਜਵਾਬ ਲੈਣਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਮੈਂ ਕਰ ਦਿੰਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜੇ ਦੂਰੋਂ ਦੂਰੋਂ ਗੱਡੀਆਂ ਆਉਂਦੀਆਂ ਉਹ ਵੀ ਵਿੱਚ ਲੱਗ ਜਾਂਦੀਆਂ, ਫਿਰ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਵੀ ਬਹੁਤ ਆ ਰਹੀ ਹੈ ਸਰ। ਦੂਸਰਾ ਇੱਕ ਹੋਰ ਵੀ ਆ ਲੜਾਈ ਦਾ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਖੜੇ ਤਾਂ ਕਰਨੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਮੰਗ ਪੱਤਰ ਦੇਣਾ ਸੀ ਕੀ ਮੰਗਦਾ? ਇਹ ਬੇਸਿਕਲੀ ਜਿਹੜੇ ਆਟੋ ਰਿਕਸ਼ਾ ਓਪਰੇਟਰਸ ਹੈਗੇ ਆ ਅਤੇ ਟੈਕਸੀ ਚਾਲਕ ਹੈਗੇ ਆ, ਇਹ ਲੋਕ ਇਨਸਾਫ ਪਾਰਟੀ ਦੇ ਜੋ ਇੱਕ ਨੁਮਾਇੰਦੇ ਸਾਹਿਬਾਨ ਹੈਗੇ ਆ ਜਰਨੈਲ ਨੰਗਲ ਜੀ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਆ ਕੇ ਮੈਨੂੰ ਮਿਲੇ ਸੀ। ਇਹ ਸੀ ਕਿ ਵੀ ਜਿਹੜਾ ਇੱਥੇ ਪੁਲ ਬਣ ਰਿਹਾ ਹੈਗਾ ਉਹ ਪੁਲ ਦੇ ਨੀਚੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਜਗ੍ਹਾ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਮੁਹੱਈਆ ਨਹੀਂ ਕਰਵਾਈ ਜਾ ਰਹੀ, ਕਿਉਂਕਿ ਬੱਸ ਸਟੈਂਡ ਹੋਣ ਦੇ ਕਾਰਨ ਉੱਥੇ ਨਜ਼ਦੀਕ ਹੋਣ ਦੇ ਕਾਰਨ ਉਹਨਾਂ ਦਾ ਲੌਜਿਕ ਇਹ ਹੈ ਕਿ ਵੀ ਸਵਾਰੀ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਹੈ ਆਟੋ ਨੂੰ ਜਾਂ ਟੈਕਸੀ ਨੂੰ ਉੱਥੋਂ ਹੀ ਮਿਲਣੀ ਹੈ। ਸੋ ਉਹਨਾਂ ਦਾ ਇੱਕ ਪ੍ਰਪੋਜ਼ਲ ਹੈ ਜਾਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਰਿਪ੍ਰਜੈਂਟੇਸ਼ਨ ਮੇਰੇ ਕੋਲ ਆਈ ਹੈ ਕਿ ਸਾਨੂੰ ਜੋ ਸਲੋਟਸ ਹੈਗੇ ਹੈ ਬੱਸ ਸਟੈਂਡ ਦੇ ਨਜ਼ਦੀਕ ਵੀ ਉੱਥੇ ਸਾਨੂੰ ਜਗ੍ਹਾ ਜਿਹੜੀ ਹੈ ਪ੍ਰੋਵਾਈਡ ਕੀਤੀ ਕਰਵਾਈ ਜਾਵੇ। ਸੋ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਇਸ਼ੂ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਇਹ ਮੇਨਲੀ ਇਹ ਨੈਸ਼ਨਲ ਹਾਈਵੇ ਨਾਲ ਅਤੇ ਮਿਊਂਸਪਲ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਫਗਵਾੜਾ ਦੇ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਹੈਗਾ। ਸੋ ਮੈਨੂੰ ਇਹ ਰਿਪ੍ਰਜੈਂਟੇਸ਼ਨ ਆਪਣਾ ਮੈਮੋਰੈਂਡਮ ਇਹ ਦੇ ਕੇ ਗਏ ਹੈ। ਸੋ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਸ਼ਵਾਸਨ ਦਵਾਇਆ ਹੈਗਾ ਕਿ ਮੈਂ ਇਹ ਵਾਲਾ ਇੱਕ ਇਸ਼ੂ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਇਹ ਜੁਆਇੰਟਲੀ ਟੇਕਅਪ ਕਰੂੰਗਾ ਕਮਿਸ਼ਨਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਅਤੇ ਨੈਸ਼ਨਲ ਹਾਈਵੇ ਦੇ ਓਫੀਸ਼ੀਅਲਸ ਦੇ ਨਾਲ ਵੀ। ਜੇ ਇਹਦੀ ਕੋਈ ਲੀਗਲੀ ਇਹਦੀ ਬਣਦੀ ਹੈਗੀ ਆ ਫੀਜੀਬਿਲਟੀ ਤਾਂ ਉਹ ਡੈਫੀਨੇਟਲੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਜਗ੍ਹਾ ਉੱਥੇ ਮੁਹੱਈਆ ਕਰਵਾਉਣ ਦੀ ਕਰਾਂਗੇ। ਬਾਕੀ ਇਹ ਹੈ ਕਿ ਡਿਪੈਂਡ ਕਰਦਾ ਹੈਗਾ ਕਿ ਉਹ ਅੱਗੇ ਲੀਗਲੀ ਉਹ ਕੀ ਇਹਦਾ ਜਵਾਬ ਦਿੰਦੇ ਹੈਗੇ ਆ। ਅੱਜ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਹੀ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਸਾਥੀ ਜਿਹੜੇ ਫਗਵਾੜੇ ਦੇ ਅੰਦਰ ਆਟੋ ਰਿਕਸ਼ਾ ਟੈਕਸੀ ਛੋਟਾ ਭਾਰ ਢੋਣ ਵਾਲੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਔਰ ਪਲੱਸ ਰਿਕਸ਼ਾ ਇਹ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਹੈਗੇ ਆ ਸੈਂਕੜੇ ਪਰਿਵਾਰ ਜਿਹੜੇ ਨੈਸ਼ਨਲ ਹਾਈਵੇ ਦੇ ਉੱਤੇ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦਾ ਪਾਲਣ ਪੋਸ਼ਣ ਕਰ ਰਹੇ ਆ ਛੋਟੀਆਂ ਮੋਟੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਸਾਰਾ ਦਿਨ ਮਿਹਨਤ ਕਰਕੇ। ਔਰ ਤੁਹਾਨੂੰ ਯਾਦ ਹੋਏਗਾ ਕਿ 2016 ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਇਹ ਪੁਲ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਨੈਸ਼ਨਲ ਹਾਈਵੇ ਦੇ ਉੱਤੇ ਮਿੱਟੀ ਵਾਲਾ ਬਣਨ ਲੱਗਾ ਸੀ ਔਰ ਅਸੀਂ ਉਸ ਵਕਤ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਇਹ ਡਿਮਾਂਡ ਕੀਤੀ ਸੀ ਵੀ ਜਿਹੜਾ ਫਗਵਾੜੇ ਨੂੰ ਪੁਲ ਆ ਉਹ ਮਿੱਟੀ ਵਾਲਾ ਨਾ ਬਣਾਇਆ ਜਾਵੇ, ਉਹ ਪੁਲ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਉਹ ਐਲੀਵੇਟਡ ਬਣਾਇਆ ਜਾਵੇ। ਔਰ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਕਾਰਨ 3-4 ਲਿਖੇ ਸੀ। ਉਹਦੇ 'ਚ ਇੱਕ ਕਾਰਨ ਸੀਗਾ ਵੀ ਫਗਵਾੜਾ ਸ਼ਹਿਰ ਜਿਹੜਾ 2 ਭਾਗਾਂ 'ਚ ਵੰਡਿਆ ਜਾਏਗਾ, ਅਸੀਂ ਇਹ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਵੀ ਫਗਵਾੜਾ ਸ਼ਹਿਰ 2 ਭਾਗਾਂ 'ਚ ਵੰਡਿਆ ਜਾਵੇ। ਔਰ ਦੂਸਰਾ ਇਹ ਸੀ ਵੀ ਜਿਹੜੇ ਇਹ ਆਟੋ ਰਿਕਸ਼ਾ ਰਿਕਸ਼ਾ ਟੈਕਸੀ ਜਾਂ ਭਾਰ ਢੋਣ ਵਾਲੀਆਂ ਛੋਟੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਜਿਹੜੇ ਸੈਂਕੜੇ ਪਰਿਵਾਰ ਆ ਜਿਹੜੇ ਹਾਈਵੇ ਦੇ ਉੱਤੇ ਆਪਣਾ ਰੁਜ਼ਗਾਰ ਚਲਾ ਰਹੇ ਆ, ਜੇ ਐਲੀਵੇਟਡ ਪੁਲ ਨਾ ਬਣਿਆ ਤਾਂ ਇਹ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਆ ਉੱਜੜ ਜਾਣਗੇ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦਾ ਪਾਲਣ ਪੋਸ਼ਣ ਜਿਹੜਾ ਬੰਦ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਫਿਰ ਇਹ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦਾ ਪਾਲਣ ਪੋਸ਼ਣ ਕਰਨ ਲਈ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਕ੍ਰਾਈਮ ਕਰਨਗੇ, ਗਲਤ ਰਸਤੇ ਚੱਲਣਗੇ ਤਾਂ ਕ੍ਰਾਈਮ ਵੀ ਵੱਧ ਸਕਦਾ। ਔਰ ਤੀਸਰਾ ਸੀ ਇਹ ਸੀਗਾ ਵੀ ਇਹ ਜਿਹੜੀ ਮੇਨ ਐਂਟਰੀ ਹੈਗੀ ਆ ਸਿਨੇਮਾ ਰੋਡ ਦੇ ਉੱਤੇ ਇਹ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ੋਪਿੰਗ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਬਾਜ਼ਾਰ ਦੀ ਮੇਨ ਐਂਟਰੀ, ਅਸੀਂ ਕਿਹਾ ਸੀ ਵੀ ਜਿਹੜੀ ਪਾਰਕਿੰਗ ਬੰਗਾ ਰੋਡ ਦੇ ਉੱਤੇ ਇੱਕ ਬਣੀ ਆ ਉੱਧਰ ਤਾਂ ਲੋਕ ਗੱਡੀਆਂ ਪਾਰਕ ਕਰ ਸਕਦੇ ਆ, ਇੱਧਰ ਜਿਹੜਾ ਆ ਜੇ ਐਲੀਵੇਟਡ ਬਣ ਜਾਏਗਾ ਥੱਲੇ ਜਿਹੜੀ ਪਬਲਿਕ ਪਾਰਕਿੰਗ ਵੀ ਐਕਸਪੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋ ਸਕਦੀ ਆ। ਤੋ ਅਸੀਂ ਇਸ ਡਿਮਾਂਡ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਮੈਂ 3 ਜੂਨ 2016 ਨੂੰ ਇੱਥੇ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਅੰਡਰਪਾਸ ਬਣ ਲਗਾ ਸੀ ਉਹਦੇ ਸਰੀਏ ਪੁੱਟੇ ਸੀਗੇ ਔਰ ਮੰਗ ਪੱਤਰ ਦਿੱਤਾ ਸੀ। ਮੇਰੇ ਕੋਲ ਉਹਦੀ ਕਾਪੀ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਆ ਅੱਜ ਵੀ ਮੌਜੂਦ ਹੈਗੀ ਆ ਵੀ ਉਹਨਾਂ ਸਟੈਂਡ ਦੀ ਜਿਹੜੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਾਪੀ ਜਿਹੜੀ ਆ ਆਹ ਮੈਂ ਉਸ ਵਕਤ ਕਾਪੀ ਦਿੱਤੀ ਸੀਗੀ। ਅੱਜ ਭਾਵੇਂ ਡੀਂਗਾ ਮਾਰਦੇ ਆ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਵਾਲੇ BJP ਵਾਲੇ ਵੀ ਮੈਂ ਪੁਲ ਬਣਵਾਤਾ ਆਹ ਇਸ ਪੁਲ ਵਾਸਤੇ ਅੰਦੋਲਨ ਜਿਹੜਾ ਕੀਤਾ ਸੀ ਇਹ 2016 ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਵਿਜੇ ਸਾਂਪਲਾ ਜੀ ਜਿਹੜੇ ਉਸ ਵੇਲੇ ਕੇਂਦਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵਜ਼ੀਰ ਸੀ ਰਾਜ ਮੰਤਰੀ ਸੀਗੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਮ ਦੇ ਉੱਤੇ ਔਰ ਕੇਂਦਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕੈਬਨਿਟ ਵਜ਼ੀਰ ਜਿਹੜੇ ਆ ਨਿਤਿਨ ਗਡਕਰੀ ਜੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਕੋਲ ਮਹਿਕਮਾ ਉਸ ਵੇਲੇ ਆਵਾਜਾਈ ਮੰਤਰੀ ਸੀਗੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਮ ਦੇ ਉੱਤੇ ਅਸੀਂ ਇਹ ਮੰਗ ਪੱਤਰ ਦਿੱਤੇ ਸੀ ਔਰ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਪੈਸ਼ਲ ਲਿਖਿਆ ਆ ਇਹ ਸਪੈਸ਼ਲ ਲਿਖਿਆ ਔਰ ਮੇਰੇ ਇਹਦੇ 'ਤੇ ਸਾਈਨ ਹੋਏ ਵਾ ਆਹ ਦੇਖੋ।
आ मेरे साइन हो और असी लिखे आ भी ये ऑटो रिक्शा रिक्शा टैक्सी ये लोग जोड़े है अपना रुजगार चला रहे हैं। जे मिट्टी वाला पुल बन गया तो यह रुजगार जोड़ा इन्हों का बंद हो जाएगा, परिवार भुखे मरण गए। जे सरकार किसी को रुजगार दे नहीं सकती तो किसी के ढिड से लत भी ना मारे। तो असी ये उदों डिमांड रखी सी, साड़ी लंबी लड़ाई तो बाद अज फगवाड़े नू एलीवेटेड पुल मिलिया। हालांकि उस वेले दे केंद्र दे वजीर जिहड़े राजमंत्री सी उन्हां दी पहली स्टेटमेंट 2014 दी मैं थानू याद करा दिया भी विजय सांपला जी ने एक स्टेटमेंट दित्ती सी, मैं फगवाड़े लई 8.25 किलोमीटर लंबा कहिंदे पुल लैके आया, 8.25 किलोमीटर लंबा। और 8.25 किलोमीटर जिहड़ा हैगा ओह जित्थों फगवाड़ा शुरू हुंदा चक हकीम क्रॉस करके 8.25 किलोमीटर नहीं बनता, लेकिन यह पुल बनता बनता सुंगड़ा सुंगड़ा 1 किलोमीटर तक रह गया। पर अज 1 किलोमीटर के उत्ते भी जिहड़ा दावे ठोकन डए वा। और अज केंद्र दे विच जिहड़े इसे ही लोग सभा तो चुने हुए नुमाइंदे सोम प्रकाश जी, मैं उन्होंने एक दिन स्टेटमेंट सुनता सी, उन्होंने पता नहीं शहर पता नहीं लोग जिहड़े हैगे आ उह खत्म हो जाण, इत्थे लोग गरीब इन्हां नूं तुरे फिरदे ना दिसण, फिर शहर सोहणा लगना। यह उदण इन्हां ने एक स्टेटमेंट सीगी कि असीं फगवाड़े दे शहर नूं सुंदर बनाउणा ते एलीवेटेड पुल जिहड़ा बणिया इहदे थल्ले पार्कां बणावांगे। भई पार्कां तां फगवाड़े 'च होर वी बणियां बणियां आ, उन्हां नूं मेनटेन कर लो, उन्हां नूं डिवेलप कर लो। वो पार्कां जिहड़ियां हैगियां घूमण लई थोड़ियां नहीं हैगियां, इत्थे नैशनल हाईवे दे उपर किहड़ा सिर कानो। और असी ये नहीं कहिंदे वी सारे पुल दे थले सानू जिहड़ी जगह दे दिओ, लेकिन आ जिहड़े गरीब ऑटो रिक्शा रिक्शा टैक्सी जां छोटियां भार ढोण वालियां गड्डियां, असी इहनां वास्ते जिहड़ा हैगा स्टैंड दी मंग कीती हैगी आ, नाल पब्लिक पार्किंग। ये मंग असी कीती आ कि सानू इस पुल दे थले जिहड़ा हैगा ये जगह दित्ती जावे तां जो इहनां गरीबां दे परिवारां दा पालन पोषण चलदा रहे। ये गरीब जिहड़े हैगे आ अपनी मेहनत करके अपनी रोजी रोटी कमा रहे आ, इन्हां दे ढिड ते लत ना मारो, क्योंकि ये लोग जिहड़े हैगे आ सारियां ने अपनियां गड्डियां किसी ने बैंक तो लोन लिया आ, किसी ने प्राइवेट फाइनेंस कंपनी तो लोन लिया आ। जे इन्हां दे रुजगार बंद होगा इन्हां दीआं किश्तां टुट जाणियां, जे इन्हां दीआं किश्तां टुट गईआं तां उन्हां जिन्हां ने इन्हां नूं लोन दित्ता उन्हां ने इन्हां दीआं गड्डियां चुक के लै जाणियां। जे गड्डियां चुक के लै गए इन्हां दे परिवार भुखे मरनगे, फिर इह कोई गलत कम करनगे, फिर क्राइम वधेगा। तो इस करके असी ये डिमांड जी पहला रखी सी, पर अज इन्हां दे दिमाग दे विच पता नहीं कि गल आ गई आ भी पता नहीं किस तरीके ना शहर नूं इन्हां ने सोहना करना। तो इस करके मैं सारे ही जिहड़े हैगे आ साडे उच्च अधिकारी उन्हां नूं बेनती करदा भी राजनीतिक लोग जिहड़े आ इक दूजे नाल सिंघ फसाई फिरदे आ। मैं कल दी वीडियो देखदा सीगा भी कल ट्राईसाइकल वंडन लगे इक दूजे नाल सिंघ फसा लै, भी उह कहिंदा मेरे आ, उह कहिंदा मेरे आ। बाद 'च जिहड़ी गल मैं कहिंदा हुंदा ना भाई, चाहे बड़े तो बड़ा कोई मिनिस्टर होवे, चाहे देश का प्रधानमंत्री, चाहे सूबे का मुख्यमंत्री, अपनी जेब चो कोई दुखी नहीं खर्चता। ये पैसा जिहड़ा डिवेलपमेंट का हैगा ना, ये साडियां जेबां दे विचों इकट्ठा किया हुआ टैक्स आ जिहड़ा साडी डिवेलपमेंट ते लगता। और कल मार्केट कमेटी का चेयरमैन जिहड़ा कांग्रेस पार्टी का, उहदे मूहों गल निकलिया ही भी पैसा चाहे जिहदा मर्जी होवे हैगा तां तुहाडा ही आ। ये गल मन गए हुण, उह हौली हौली मन्नणगे, सारा कुछ मन्नणगे हौली हौली, लेकिन सिंघ फसाई फिरदे आ सिर्फ इस गल ते भी लोकां नूं असीं किद्दां अखी कट्टा पा लईए। लेकिन मैं बेनती करदा भी तुसीं राजनीतिक लोग जिहड़े अपने सिंघ फसाई रखो, लेकिन मैं जिहड़े साडे प्रशासनिक अधिकारी आ मैं उन्हां नूं बेनती जरूर करदा भी तुसीं राजनीति दा हिस्सा ना बणो, तुसीं जिहड़ा हैगा लोकां नूं न्याय दिओ, लोकां दे हक्कां दी हितां दी गल करो, तुहाडी जिम्मेवारी आ। तुहाडी तनखाह जिहड़ी आ इन्हां दे टैक्स दे इकट्ठे कीते हुए पैसिआं दे विचों चलदी आ। इस करके ये जिहड़े साडे प्रशासनिक अधिकारी आ वो इस गल वल ध्यान देण, राजनीतिक लोगों ने जिहड़ा हैगा अपने सिंघ फसाई रखणे आ। तो अज असीं इह जिहड़ी डिमांड हैगी अपनी इन्हां बारे रखी है, सानूं भरोसा दवाया मानयोग SDM साहब ने भी और SP साहब नूं भी असीं मंग पत्र दे के आए हाँ। हालांकि SP साहब कहिंदे आ कि मैं ADC साहब नाल गल करांगा, तो असी जिहड़ा हैगा उन्हां नूं मंग पत्र अपना दे आए हाँ। असी आ हफ्ता अज बुधवार हैगा और कल परसों ते चौथ, तीन दिन वर्किंग डे इस हफ्ते दे हैगे आ, चौथा ऐतवार हैगा, असी 4 दिन वेट करांगे। अगर इन्हां ने सानूं कोई ढुकवीं जगह ना दित्ती तां सोमवार नूं असी इहदे ते कोई अगला फैसला करके असी अपनी जगह दा प्रबंध अपने आप पुल दे थल्ले कर लवांगे। सही है, सही है।